मा आरी बाबू ने माने बाबू हास्पाताल भर्ती ताहे काना अच्छा आदो दाका इदी उठाए कानता इन यार मा बाइक रे चला कानते हाँ आदो डाहारे कने जे चांदा को दे अच्छा गिद्र को आदो हाना धरे डाहार हाना धरे ने बाबर भर्ती जका अच्छा आदो इन बाइक चला को तो बा जोते चकटी गाड़ी गया तो ला को के मिता को जे अली तो हास्पाताल नि चला काना बाबे तो आड़ा और उनको तो पुलिस बाबे तो बहुत को होले ना ये सेक्टर वाला ते आरो को सोजे आदो আর তখন এখানে যে মানে বাবার তো পুরো বাইক পালন করতে যেটা সেই না আলু করতে পুরো মোড় চলে एकदम कट को तुम है নারকেল বাবার डाडी ते तो पूरे तुपा को तुम दो है যদি বাবার নানা কো তাহলে ओए ओने दोनो ओने जेमन घुड़ी लटाई चाड़ी हुड़ा जीवन चलाओ कना उनाते तो अनवा तो ताले चेत बाबर ताहेले ना আলু নারকেল বাবার নারকেল জায়গা বন্ধ তো হ্যাঁ নারকেল বাবের হতো ওনাতে একদম নোয়া ধারে তো নোয়া ধারে তো পারা তাও মানে নারকেল বাবের হতে তে সঙ্গে বাং তুপা কানা ওনা নানা বাবের খান পুরো তুপা ko after না কো তুমি ছাড়া মায়ের ফোন না ওটং গিয়া তো দিয়ে তারপরে আরো নয় কিছু ওই না কোন দিন গান দিয়ে রান লাগাতে নয় কিছু নয় হড় ño kana Sordin ko yung gato sa ginyo. কিছুদিন মারা দিন গান কোন দিন গান আজ ওড়ে চেনো বাবেন নেতার ko বা মা এগে বাড়া গে নিতে রোড অবসরে বই থাকে তুমি হাসো আর শরীরে কানে পাঁচিল থেকে পাঁচিল ধাক্কা তাও বাইক মানে ওনা তো ধাক্কা তো ডিসব্যালেন্স हो गया যেহেতু অটো রে লাগাওয়া কিন্তু kana ওনা বাপে ছাড়া নিয়ে চেষ্টা করতে আর মা মারি গিয়া মানে গিয়ারি সব করা আজ গিদরে उनको तो गिदरे को ताहे kana semara ko गिदरे को के 9 10 हारी को पड़ा अच्छा अच्छा যখন মানে টাইম সিং হয়ে গেছে যদি মেট্রিক को साड़ी का दिया उन्हीं को मोटा से के बाय गाड़ी का बाकी তারপরে একটা টানা দিন চালাও না এটা জানা হতো আচ্ছা দরকার কানা চাঁদা তো পে হাতা তো নিয়ে আপে আপে তো উনি তো লই কিন্তু আগে না দুর্ঘটনা হইতো হ্যাঁ তো বিরাট মারা বিপদ হই को अच्छा जागे ओना दो पारम कना नितो दम बेस कना आदो नोरे ना दो एक्शन दा हता दरकार कान तबन आबो जतो गे मका नय संतार को बिसी बो सफर कना नोआ कोई दिक्कत है गिद्रो काटी गिद्रो को हमका बाबे एक का तंका चांदा होते एकदम उचित के बात करा दिना ओड़ा ओपे है तो बापन पड़ा আছে না আলি দেবে হাসপাতালে চলে কারণ का गाड़ी ওড়া उनका ये ताहे दाड़े को আর ওনা সব যখন হরো হরো ना तो इमरजेंसी रे तो हर उना तो तिंगुरे ना समय बांगुल दे जीवन निये खेला आड़ी माराम फाड़ा पारम कना नोआ होय तो माराम फाड़ा ताहे कना उना फाड़ा गे हल्का फुल्का ते पारो में ना Ado alo huyok mo dyan. iya तबे मय मा नापाय ते ताहेन में आर लहा इदी तबन में नोंकियाना दो तोहर हड़ा ताहेन गया जीवन रे नोआ को दो पारम इदी हुयो निके कते गे ठीक गया जतो चोट चांद बंगाले नेहराई कना तुमम माय आम लहा में आमा kami re laha idi me ar ale ko am le tu mam kana joto ko ge bular tahen am चिता रे ale ma to ben kha